हेलो दोस्तों, जय माता दी। हम सब आप सबके बीच में एक पचरा सुनाने वाले हैं माता जी का। आप लोग ज़रूर सुने और कमेंट में ज़रूर बताएं कैसा लगा। हमारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और सपोर्ट करें। गलियां की गलियां मैया घूमे शीतला मैया, क्या करे घर माना जलई दिया ना सारी रतिया हो, क्या करे घर माना जलई दिया ना सारी रतिया हो, क्या करे घर माना जलई तो जलई वही मालिया के घर हो, रे घर माना मलबा साजी के चढ़ा मई हो सवेरे फुलवना, मलबा सूची के चढ़ा मई हो सवेरे फुलवना। गलियां की गलियां मैया घूमे दुर्गा मैया हो, के करे घर माना दिया ना जलई सारी रतिया हो, के करे घर माना दिया ना जलई सारी रतिया हो, के करे घर माना जलई तो जलई वही कहारा के घर हो, नहीं करवाना कलसा भरई सारी रतिया हो, घर माना कलसा साजी के चढ़ा मई हो सवेरे भोरवना, कलसा साज के चढ़ा मई हो सवेरे भोरवना। गलियां की गलियां मैया घूमे अखड़ा मैया हो, क्या करे घर माना हो, क्या करे घर माना दिया ना जलई सारी रतिया हो, क्या करे घर माना दिया ना जलई सारी रतिया हो, क्या करे घर माना।